राम राम सगळा ने। तो हैप्पी करवा चौथ सगळा ने, और सगळा को भाई गणेश महाराज भगवान चौथ माता सुहाग अमर राखे। तो देखो, मैं आवे जी मेहंदी लगाई हूँ, चूड़ो पेरियो हूँ, मैं क्यो भाई आज तो करवा चौथ है। और मैं तो यही वीडियो बनाऊँ जरा ये बैठा हूँ, तो म्हारी जिठाणी जी बांगी बातां मने बहुत अच्छी लागे भाई, यहाँ सो करे के देख आ ऊपर ऊपर बनाव ठणाव करे, तो भाई वीडियो बनाऊं जणा ऊपर ऊपर ही कर लियो भाई, साची बात है के झूठी थोड़ी है, दिमाग लगावा यहाँ। तो भाई अब बनाव ठणाव बूढ़ा सारा क्या बनाव ठणाव बन थोड़ा सा यहाँ कर लिया जण चोखा लागे नी। तो भाई कमेंट आयोड़ो के थे लड्डू गोपाल पर वीडियो बनाओ और सास ससुर पर वीडियो बनाओ। तो लड्डू गोपाल पर तो बाद में बनास्यूं, और मेरे के कोई बात दिमाग में आवे जणे मेरो वीडियो बने, या मेरो बने ही कोनी। तो आज नी म्हारे दिमाग में आई है सास ससुर की मैं वीडियो बनाऊँ नी। तो भाई मैं पहली कहूँ, जिका ने चोखा लागे बा वीडियो देख्या, ना चोखा लागे ना देख्या, देखो फिर गलत कमेंट करो, वो म्हारे धर्म ही कोनी जचे, है नी। और बात कई कड़वी है, पर मैं सच बात होवे नी, 101% बा ई बात कहूँ, आंख्या देखी या विश्वासी, है नी, या मने विश्वास होवे कि आ बात इयां है, तो मैं नहीं तो मैं पति देव जी कई बात इयां बात करां, या मने लागे नी कि आ बात इयां है, केड़ा कोनी, तो आ भी बात को मैं जिक्र कोनी करूँ कदी। तो सास ससुर की देखो इयां है, देखो आजकल सास ससुर की भी बेटे के ही सास ससुर हुए, बेटी के ही सास ससुर हुए नी। तो कया में संस्कार कोनी हुए, के ठा बांगा कर्म हुए इस्या, है नी। तो लड़का है जिका सासरे में सगळा काम करसी, भी शादी होने में हाथों हाथ ही परिवर्तन आ जे के माँ बापा ने माने कोनी, सासरे में काम करनो, लुगाई के जियां करनो, बहना ने नी माननो, बहना ने बिल्कुल कोनी माने, माँ बापा ने कोनी माने। शुरुआत में तो के जोश जोश में लाडी का कहना कहना सगळा बिगाड़ लेवे और बाद में मुंह छोटो छोटो करे। तो आपका बीज बोएड़ा तो जिसा बीज बोस्या बिसा ही फल, कई करे उगसी, है नी। तो बी लड़के को अंत माड़ो होवे, क्योंकि लास्ट के मायने बीबी तो बीबी होवे, वा बीबी तो आप वालो रूप दिखा दे। वा पहली कहवे नी वे, महाराज जी कह कई जगह सुना कि पहली होवे वा चंद्रमुखी और फिर होवे वा केटा किसी मुखी और फिर हो जे बा ज्वालामुखी। तो बा ज्वालामुखी सही होवे, ए तो कई करे सगळा नहीं होवे। देखो, शुरू में आवे जना पत्नी अलग होवे, थोड़ा सा दिना में रूप अलग कर ले, तो संग ही होवे। पर आपका संस्कार नहीं तोड़ना चाहिए, है नी, रिश्ता नहीं दूर होना चाहिए। तो कई कई तो क्या है कि छोटो दिमाग होवे, जिको कहन तो कहना कहना बेना हूँ, माँ बाप हूँ, काका बाबा हूँ, सब ही तोड़ ले। फेर के बम बहुत माड़ी होवे, क्यों पहली बार जी दुखा दिया को जितरिया माँ बापा को और बहना को, पछ बे चोखा लाग जाए, पछ बे हालांकि लगाण ने तो माँ बाप ही छाती के लगावे, बहना ही लगावे, काका बाबा ही लगावे, पर बा बात कोनी होए नी के फाटेड़े दूध आंग जावण लाग जिए के, हैं, आ बात गलत कहूँ के थाने? तो भाई, आ बात है, एक सास ससुर या माँ बाप कुछ भी मान लियो, लड़कियां हैं जिकी कई कई तो थोड़ा सा दिना में ही, मतलब, लड़कन कैसी, माँ ही ना बोल, तू तो बाप ही ना बोल, तू तो बहन ही ना बोल, बहना का नंबर ब्लैक लिस्ट में कर दे और माँ हूँ बोल ना, अरे, यहाँ करके लड़के ने भंगराती रहसी लड़कियां। कई कई लड़कियां हैं जिकी संस्कारी और सासरा आसी तो सासरा में तो बर्तन ही कोनी मांजे, उठे ही कोनी, लड़ाई झगड़ा करना, सासू ही माथा पड़ी करनी, जिठानी ही करनी, काके सासू बाबे, यानी परिवार हूँ सगळा हूँ, ये चोखो की नी कोनी बतावे, यहाँ कैसी, सासू ही माड़ी, सुसरो ही माड़ो, जिठानी ही माड़ी, जेठ ही माड़ो, देवर ही माड़ो, देरानी ही माड़ी, नणदा ही माड़ी, नणदो ही माड़ा, नणदा का टाबर ही माड़ा, जिठानी का टाबर ही माड़ा। मतलब, यार, बस आई चीज, कई कई तो आई रखे सासरा में तो। और, मतलब, टाइम हो जे आता जाता, पर बांगे के आज चेड़ी होवे कि अपन तो कलेश ही करनो है। और पछे थोड़ा दिन तो यहाँ करे, बाद में के, शुरू में तो यहाँ कैसी, छोरा खातर, के भाई, हमारे तो लड़को है नी, इंग कारण ही रिश्तो चाले, बाकी तो सही माड़ा है, वो एक लड़को सही है। और थोड़ा सा दिन में के ओ लड़को तो स्यों माड़ो है के, ओ लड़को तो माड़ो है के, ओ तो कह जोगो ही कोनी के। जणा वो लड़को ही माड़ो हो जे, जणा बी लड़की ने इयां सोचणो चाहिए के भाई सास ही माड़ी, ससुर ही माड़ो, नणदां ही माड़ी, नणदां टाबर ही माड़ा, नणदोई माड़ा, जिठाणी माड़ी, दिराणी माड़ी, पूरो शहर ही माड़ो, बास ही माड़ो, गांव ही माड़ो। तो बी लड़की ने इयां सोचणा, आपां चोखा कियां? बीने बैठ के थोड़ी देर सोचणो चाहिए, हैं। और बा ई लड़की पीर में तो बा 4 बजे उठ उठ के और माँ बाप आगे सै काम करसी, झाड़ू ही काढ़सी, पोचा ही लगासी, गोबर ही गेर दी, यानी नी करण आला काम ही बा पीर में तो करसी। सासरे सागे तो इयां राखे, पीर में बीने सोया राखेगी बी? जिकी लड़की इयां करे बाने सोचणो चाहिए कि पीर में तो बांगे नौकर चाकर रहे के, पीर में तो बांगे चरण धोवे के सुबह शाम, पीर में तो बे माँ बापां को घणो करे, और पीर में तो इतो ही खाल कढ़ावे जो के कहणी। मैं देखी हूँ ऐ चीजां देखेड़ी कहूँ मैं। तो बा लड़कियां ने इयां सोचणो चाहिए बैठ के कि आपां पीर के मायने इतो काम करण लाग रिया और सासरे में आपां पाणी को लोटो ही कोनी भरां, बनाएड़ी रोटी जीम ल्यां, उठां ही कोनी, हैं, सगळा सागे कलेश राखां, तो ओ आपां गलत कोनी करण लाग रिया के, हैं? इयां के तो बे लड़कियां इयां, मतलब, बांगे इतो घमंड है, म्हारा माँ बाप म्हारे पाली पोसी, म्हारो हर सपनो पूरो करियो, मने पढ़ाई लिखाई, तो औरां के माँ बाप के जामत्यां ने फेंके के? बी लड़की ने इयां सोचणो चाहिए कि मैं सासरा ने सन्नी माड़ा बताऊं, माँ बाप ने चोखा बताऊं, मेरा माँ बाप इयां, मेरो भाई इयां, मेरी भाभी इयां, मेरी बहना इयां, मेरा जीजा इयां, तो औरां के माँ बाप के फेंके के जामत्यां ने लड़कियां ने, हैं? तो आ बात थे बताया कमेंट करके जे मैं गलत कहूँ तो। माँ बाप तो जे एक बेटी है नी, तो ही बीने लाडां में राखे, और 10 बेटी होगी नी, बीने लाडां में राखे। और वर्तमान में तो मेरे जाण में अनपढ़ कोई कोनी, अनपढ़ कोई कोनी, गरीब गरीब घर की न पढ़ी लिखी है। काल ही फोन आयो, म्हारे काका की दोहिती है और एकदम गरीब घर की है, तो बा मने लागे नीट को पेपर दियो, मने ध्यान कोनी, बीएससी नर्सिंग को के ठा क्यां को, तो बींको नंबर पड़ियो है मेरे वहां जठे। तो भाई बीने अब हॉस्टल मिल जी, पण थोड़ा दिन वास्ते बीने आणो, तो मैं तो हंगारो भर लियो। मैं कियो आ जी भाई, अब मेरा हंगारो भरियो हूँ के अब म्हारे की है कि आगे रिश्तेदारां ने मैं राख्या, बाने कमरा ही दिराया, बाकी फीस ही भरी, बाने कोचिंग ही कराया, बाने पहरण का कपड़ा ही दिया, माचा, कूलर, यानी बे फोन करता जणा इयां कहता, म्हाने तो रोटी वाली जगह ही पहली है, मको अठे आ ज्यो। यानी बाने मतलब रोटी हूँ ले और आटे तक की, आटो तो कोनी, व्यवस्था करी मैं। और अठूं नी भगवान ने सिंवर सिंवर नौकरी लगार भेज्या। बे लोग आज कहे के म्हारे तो कीं करी ही कोनी के, बे इतो गुण कोनी माने, बे कहे म्हे तो लाखां में खेलां। यानी म्हां लोगां ने तो भगवान ऊंचा राख राखे है, बे लोग ठोकरां में लेण की करे। तो म्हारे बलाण जी ने की है कि बी बात हूँ चीड़ होगी, और की मैं बीमार रहूं, जणा मैं तो भाई, मैं कियो छोरी कन्या है, राख लेवां की कोनी। फलाण जी कहे, तन्ने तो रोटी म्हे बना बना के देवां। और हकीकत में मेरे तो इलाज चाले है, मेरी तो हालत आ है कि मेरी आंखें में इतनी एलर्जी हो रही है और मैं परहेज राखूं कोनी, अभी देखो वीडियो बनाण लाग रही हूँ। जणा फलाण जी कियो पढ़ण वालो टाबर है, तू जचे जद रोण लाग जिए, जचे जद जी उठा ले, नींद की मेरी बीमारी है, तो नींद कोनी आवे, तो पढ़ण वाले टाबर ने तो व्यवस्था सारी चाहिए। जणा मने कियो, मने कहा तू गलत काम ना कर, बाने इयां कह दे भई पढ़ण वालो टाबर है, म्हारे सेट कोनी है, म्हारे तो खुद का टाबर ही बाहर रहण लाग रहे। जदे फलाण जी सोच समझ के फेर बाऊं बात करी, है नी? तो देख लियो, मैं कहूँ, बा लड़की के बणसी, बा डॉक्टर बणी सोची, पण बीएससी नर्सिंग करके बा लाग जी, तो बा डॉक्टर ही मानो बीने, गरीब घर की लड़की। तो ई बात को के घमंड करे, के म्हारा माँ बाप इयां करे, अरे सेंगा ही करे, इसा माँ बाप कुण है जिको जामती ने फेंके, पर बहुत घमंड है। तो भाई मैं तो बा लोगां ने आ ई कहूँ, अने जिकी मैं बातां बताई नी, बे लड़की लड़का इयां करे नी, बांको अंत फेर माड़ो होवे, फेर अंत में के बांको कोई साथ कोनी देवे, और फेर बे पछतावे अंत के मांय, लड़को ही पछतावे, लड़की ही पछतावे। तो ई वास्ते शुरू में नी खारा बीज नी बोना चाहिए। खारा बीज शुरू बोवे नी, जो जहरीलो पौधो उठ जावे और पछे कोई साथ कोनी दे। बा ई बात है, पछे कहे भाई माँ बाप छाती ने लगाण ने, माँ बाप ही छाती के लगावे, परिवार वाले ही लगावे। पछे कहे के मने माँ बाप साथ कोनी दे। अरे तो थे माँ बाप साथ पहले थे इसा बीज बो दिया, नहीं माँ बाप तो लाडां में ही राखे, ठीक है। और कई लड़कियां इयां के माने इयां के, अरे तो जद बे लड़की खारी भी लागे तो पछे बे आपके छोरा के लारे परणार ही क्यां मेल्या है? अगर बे लड़की चोखी ना लागे तो पछे ब्याह ही कोनी करे, पहले ही उतर देती भई म्हारे लड़की जची कोनी। जद चोखी लागे जणे तो सात फेरा देगे और घरे ल्यावे है, धूमधाम उठावे। पर लड़की तो नणद के ही चट्टे पड़े है, सासू के ही गले पड़े है, जिठाणी के ही गले पड़े है, और बात बात में बदले एकर तो कह दी, जिठाणी तो भाई मेरी इसी है, बहन हूँ बढ़ गई है। और थोड़ा सा दिन निकलते ही कहती, जेठाणी तो जहरीली है के। अब ई बात को के निवेड़ है, मेरे समझ कोनी आवे। सासू नणदा चाहे बोलो ही ना, नणदा चाहे फोन ही ना करो, म्हारो घर तो नणदा खराब कर दियो। अरे तो नणदा तो एक बार भी कोनी आई, ना नणदा आवे, ना फोन करे, हैं, ना थारा फोन उठावे, ना करे, तो बे नणदा कियां होगी माड़ी? मेरे समझ कोनी, घरे बैठ बैठ माड़ी होगी। बी नणदा ने जीण को ही अधिकार कोनी के? मैं कहूँ इसी जिकी सोच राखे है लड़की या लड़को, तो नणदा ने के जीण को अधिकार कोनी? आपके घरे कुण जी सके? बी नणदा आछी के नी, माड़ी के नी, थारे बारे में जिक्र करे नी, तो ही नणदा सोच के, नणदा ने तो मैं घर में कोनी बड़न द्यां, और सासू ससुरा में दर्शन कोनी करां, और घर आली चाबी म्हाने दे द्यो, धन दे द्यो, नणदा कमायोड़ो जिको मैं खा लेवां, तो फिर आ सोच क्यों? तो इस्या संस्कार नहीं राखणा चाहिए। तो भाई, आ एक घर की बात कोनी है, आ घर घर की, कई घरां की कहानी है। सह तो की है, पण जिका का किस्मत माड़ा है, जिका घरां में, कई घरां में, लगभग घर घर की कहानियां हो रही है। तो अब नणदा ने बड़न दे घर में जणा माँ बापां को जी दुख पावे, और जे नणदा उड़ जे तो बिना संस्कार लड़की कलेश करे, जणा के नणदा या सोचे बड़न दे नी, आपणा घरे ही चोखा, है नी? और इतनी बे नणदा ने देख के नाराजी हो, बे नणदा ने के न्याल कर दे, के कर दे बे। तो भाई, ए बातां है तो भाई गलत है। मैं तो आ ही कहूँ, खारा बीज नी बोणा, है नी? लड़को है तो आपके सासराळा सागे मान सम्मान हूँ रहो, जित्तो सासरे जाणो चाहिए, बित्तो ही जाओ। और सासू ससुरां गां न, परिवार गां न, साळा साळेली गां न, साळेलियां गां न, जो भी है, बी सासरे में इज्जत करो लड़को, और जवाई की तरिया रहो। इयां कोनी के बठे जाके जम जे, और बाद में बांगी बातां बणती रहे गलत। और लड़की है तो शादी होगी, बींगे बाद में भाई सासरे में ही काम करणो चाहिए, सासरे में जिस्यो होवे जिस्यो आपको घर बसाणो चाहिए। और क्यों सास ससुर ने केवे, क्यों नणद ने केवे, और क्यों जिठाणियां ने केवे, हैं? कदी अच्छी, मतलब पूरे दिन रोज रोज नुई नुई बातां करे, रिश्तेदारी के, तो दूसरा को तो की कोनी बंटे नी, कोई दूसरा न्याल कोनी करे, दूसरा तो आ ही चावे के आंको घर ना बसे। तो ई बात ने सोचणो चाहिए, हैं? और लड़के के, लड़की अन्य टाइम कलेश करे ना, वो लड़को के करे, करे के? ज्यादा भी ऊपर करवा तो वो उल्टो कदम भले ही कर लिए, और तो के करे, किने जावे वो? अब वो किने केवे तो लोग तो कह दे, भाई तेरो घर तो तन्ने ही बसाणो पड़सी। लड़की इयां करसी तो लोग तो ही कहसी, भाई तेरो घर तो तन्ने ही बसाणो पड़सी, और बसाणो पड़सी, इमें के बात है? तो भाई आ सास ससुर की मान लियो, चाहे आज के लड़का लड़की संस्कार की मान लियो, आ वीडियो किसीक लगी है, कमेंट करके जरूर बताया। एक वास्ते कोनी है, यानी कई शब्द कड़वा जरूर है, पर सच बात कह रही हूँ मैं। आ बात कई घरां में हो रही है कहाणी में, और कोई ने जे फेर भी कोई दिल पर सोचे है कि आ बात इयां कियां कही, तो मैं तो पहले हूँ माफी मांगू, सोशल मीडिया पर हूँ, तो वीडियो तो देखो मैं बणासी हूँ, जिसी मेरे दिमाग में आसी, जिसी मेरी आईडी है, मेरो मोबाइल है, मेरो जीव है, मेरो दिमाग है, तो ई बात पर तो कोई विरोध करे ही ना, मैं तो आ ही कहूँ, ठीक है। नहीं चोखी लागे तो म्हारी वीडियो ना देख्या करो, मैं तो एक ही बात कहूँ। तो ई वास्ते अब के कर ले, अब हाँ, कई कई लड़की ऐसी है के पीर जासी, आपकी मर्जी हूँ पीर जावे, आपकी मर्जी हूँ आवे। और फिर बातां के फैलावे, भाई, मने तो सासराळा आण को ही कोनी के। और जे सासू ससुरा फोन कर दे तो नाचे नो नो ताल। ले ले, मने फोन कियां कर दियो, सासू ससुरा, नणदां के जेठ के, म्हारे फोन नहीं करनो चाहिए। और फोन नहीं करे जणा के के लोगां ने, भाई, मने तो फोन ही कोनी करे, म्हारे तो बे छोरी ने आण को ही कोनी के। छोरी कह दे, भाई, सासराळा तो फोन ही कोनी करे, लोगां ने आ बात कहे। तो लोगां ने इयां क्यों कोनी कहे कि मैं फोन के खातर तो सोट बजावां, आ केवां के म्हारे फोन नहीं करना चाहिए, सासू ससुरा के जेठ के फोन नंबर ब्लॉक करे सीधा ही। अरे आपके पति देवां के ही नंबर ब्लॉक करे, सच्ची में आदमियां के ही नंबर ब्लॉक कर ले। और लोगां ने आ बात कहे, लोगां ने इयां कहणो चाहिए नी, भई सच्ची बात तो बोलो। लोगां ने आ तो केवे नी कि भाई मैं तो म्हारे जच्चे जणा सासरे जाऊं और जच्चे जणा आऊं। इंग मायने औरां को कोई रोल कोनी, ना तो मैं मेरे पति देव को कहणो मानूं, ना मैं सासरा के परिवार को कहणो मानूं। आ बात कहनी चाहिए, आ कोनी कहे भाई, मने तो आणो ही कोनी के, मने तो थे ना तो सासरों भेजी पीर जाओ, अर ना पीर में थाने कह दे के सासरा जियो तो थे सासरे आओ। बस थारे तो एक सोच जचेड़ी है, सासरा वाला सही माड़ा है। पहली तो सासरा वाला सही माड़ा, लास्ट में फेरा लियो वो छोरो ही माड़ो है, पति देव ही माड़ो है। शुरू में तो कैसी, भाई, इंगे लारे ही है मारे तो रिश्तो, और छोरे की तो के कहनी बात, छोरो बहुत अच्छो है, छोरे के लारे ही है। और थोड़ा सा दिना में छोरो तो के सऊ माड़ो है, के सऊ माड़ो है छोरो तो के। जना ई बातां के निवेड़ है, मने या बताओ, ए संस्कार है के? जना सासू ससुरा सागे इसे व्यवहार नहीं करना। मैं तो क्या सासू ससुरा, सासरे परिवार हो, आपको आदमी हो, लड़के ने तो आपके सासरे परिवार हूँ अच्छी बना के राखनी, कठे ऊक चूक हुए तो गम करनी, चुप रहनो। और लड़की ने सासरे के मायने मैं कहूँ अच्छो व्यवहार बनानो, कठे कमी समी लागे तो चुप रहनो, और चुप रह के देखो, पछे थोड़ा सा साल देखो कितनी जय जयकार होवे। आ चीज मैं कहूँ जिकी कर देखो, है नी? तो भाई ए बातां है, और किसी के लागे, मैं तो सुबह, हाँ, एक वीडियो और भी बनाई बी मैं बोली, तो मारे तो देखो, और मारे तो नी इसी रिवाज ही ब्याह करियो, मारे तो मंगलसूत्र ब्याह में ही कोनी घाल्या, और आज भी मेरे तो मंगलसूत्र कोनी, लाखों रुपया की कमाई है, मंगलसूत्र ने मैं तो जरूरी समझ्या कोनी। प्रेमानंद जी काल कहो के जिके की व्रत करो, की करो, पर भगवान की मर्जी है नी, बी घड़ी हादसो होणो है तो वो होसी, वो ना तो तिल बढ़े, ना तिल घटे। बिल्कुल सही बात है यार। इयां कलेश करिया हूँ कुछ कोनी हुआ, राम जी की जियां सोचेड़ी नी बियां हुआ। पर सरस्वती माँ ने हमेशा कहना, हे सरस्वती माँ, मेरी बुद्धि ठिकाना राखी, हे सरस्वती माँ, मेरी बुद्धि ठिकाना, आ भावना राखसी नी, जना तो जय जयकार होसी। और अन्य टेम सासू के इयां कर द्यूं, सुसरा के इयां कर द्यूं, पति देव के इयां कर द्यूं, सासराला के इयां कर द्यूं, बिंगे बियां कर द्यूं, आ करतो रे, और लड़को इयां कैसी, सासराला के इयां कर द्यूं, और बियां कर द्यूं, और मने सासराला इयां कोनी बूझ्यो, जना भाई गलत ही होनो है नी। तो ए बातां अच्छी कोनी है। बाकी अब और तो ज्यादा के कहे ही जाओ तो इतनी वीडियो बनासी हूँ, थाने किसी के लागे, है नी, एक वास्ते कोनी है, सगळा वास्ते है, है नी। फिर भी कोई बात जे मैं गलत भी बोल, फिर भी कोई बात इयां लागे कोई लोगां ने कि आ बात ना बोलनी, तो कमेंट करके मने सावळ बता दिया। कई कई तो देखो उल्टा सुल्टा कमेंट इयां ही करना है। बे लोग तो मेरो ब्लॉग देख्या करो ही ना, जिका उल्टा सुल्टा बंद तो मैं कह दियो नी, सोशल मीडिया पर घणो ही ब्लॉग है, छांट छांट के देखो मेरो ब्लॉग, बे लोग ना देख्या करो। और जिका मेरा है और मने सही सही आइडिया देवे और सही बतावे भी, कहते सास ससुर के बारे में वीडियो बनाओ, बहू, हाँ, मने एक वो कमेंट भी, बहू घूंघट के बारे में वीडियो बनाओ, और लड्डू गोपाल के बारे में वीडियो बनाओ, तो थे लोग बता दिया, थे कमेंट कर दिया, मने या लागसी नी आ वीडियो बनानी चाहिए, तो बा मैं जरूर बनासी हूँ। तो फिर हैप्पी करवा चौथ, करवा चौथ ने धूमधाम रिया, पति देव जी ने खुश, और आने राखो ना राखो, पति देव जी ने जरूर आज तो खुश राख्या। और बियां तो देखो लुगाई का मैं तो कहूँ रोज ही करवा चौथ हुआ हर पल ही, तो आदमी ने खुश राखना चाहिए। आदमी ने खुश राखे नी तो लुगाई का आप ही सुख हो जाए। मैं तो एक ही बात कहूँ। तो राम राम सगळा ने, मिला अगले वीडियो में। चोखी लागे तो लाइक भी करिया, शेयर भी करिया, कमेंट भी करिया, नया होवे चैनल ने सब्सक्राइब करिया। तो म्हारे चैनल पर वा सात भांत की खींचड़ी है नी जी, अलग अलग भांत की वीडियो है म्हारे चैनल पर राजस्थानी बातां की, ठीक है। तो जय श्री राम, जय सीताराम, हर हर महादेव, माँ जगत जननी, माँ करवा चौथ सगळा का सुहाग अमर रख्या। राम राम सगळा ने।